हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं पूजा तिवारी आपके अपने यूट्यूब चैनल पूजा तिवारी अवधी गीत पर स्वागत करती हूँ। दोस्तों, आज हम आप लोगों के लिए एक नई गीत लेकर आए हैं जो चापलूस लोगों के लिए है। आप लोग वीडियो को लास्ट तक देखिए। पसंद आए तो लाइक, सब्सक्राइब, शेयर और कमेंट जरूर कीजिएगा। खर खर आदमी के ना बाटे गुजारा, चापलूसिया चले चाहे गांव हो या घर, चापलूसिया चले। खर खर आदमी के ना बाटे गुजारा, चापलूसिया चले चाहे गांव हो या घर, चापलूसिया चले। मुँह देखी बात करबा तब निक रहबा, तनिको विरोध करबा चित से उतरबा। मुँह देखी बात करबा तब निक रहबा, तनिको विरोध करबा चित से उतरबा। चापलूसिया चले चाहे घाव हो या घर, चापलूसिया चले। खर खर आदमी के ना बाटे गुजारा, चापलूसिया चले चाहे गांव हो या घर, चापलूसिया चले। जही चापलूस बाटे सब कर पियारा बा, खर खर आदमी के कतो ना गुजारा बा। जही चापलूस बाटे सब कर पियारा बा, खर खर आदमी के कतो ना गुजारा बा। खर खर आदमी के ना बाटे गुजारा, चापलूसिया चले चाहे गांव हो या घर, चापलूसिया चले। मुहवा पे कुछ बोलने पीछवा से कुछ बा, मुहवा पे कुछ बोलने पीछवा से कुछ बा। यही सब बतिया के बड़ा भारी दुख बा। मुहवा पे कुछ बोलने पीछवा से कुछ बा, यही सब बतिया के बड़ा भारी दुख बा। खर खर आदमी के ना बाटे गुजारा, चापलूसिया चले चाहे गांव हो या घर, चापलूसिया चले चाहे गांव हो या घर, चापलूसिया चले।